रहो का होता। आ गई नी। हाँ बाबू कहाँ बा? बाबू ट्यूशन पढ़े गए नी। बाबू ट्यूशन पढ़े गइल बा। हाँ देखो बाबू के बचपन से ही हम ओकरा के भाई के प्यार ना ओकरा के बेटा के तरह मन ले बानी। तुम ओकरा के ऐसा प्यार दियो कि हमरा माई के बाबूजी के ओकरा याद ना आवे। हम उहाँ के अपन बेटा मानिले आ जिंदगी भर माने हमरा प्यार में तनिको कमी ना होई। अरे तहरा से हमरा यह उम्मीद बा। हाँ प्रणाम भैया। खुश रहो। प्रणाम भाभी। खुश रही बाबू। बाबू पढ़ के आ गेली? आओ भैया। बाबू देख मन लगा के पढ़ी, तोरा बड़का आदमी बने के बा, ठीक बा? जा बाबू के खाना दो। हाँ चली बाबू खाना खाए। ए कहाँ पढ़ू? का जी? अरे जल्दी है ना वो आ गए नी। खेत में जाना लगल बड़े सो बोवनी चालू बा हैं। अच्छा। हम जा तनी देखे ओकनी के आ तू बाबू के तैयार क के स्कूल भेज दियो, ठीक बा? जाए। जाइनु? हाँ हाँ जाए। ठीक बा जा। अरे तो साफ कर दो। अरे भैया ए भैया का बोलो? अरे सांप काट डला सरे। का सांप काट डला। फिर भाई बुला लिया ठीक बा? बाबू हाँ भाभी। कॉपी रखे आई खाना खाई। रहा भाई पेट भर गइल बा। तनी सा और खा ली ना। रहा था पेट भर गइल बा, केनहू जगह नहीं थे। तो ठीक बा, पेट भर गइल बा तो हम गाजर के हलवा बनैले बानी, जा तनी खा लेबे। जी भाभी भाभी का बाबू? भैया का सांप काट दे छपटा कर चलो जल्दी। ए का होगा? अरे भैया का सांप काट लो चल। आ चल हम अपनी चली जल्दी। अरे ए जी ए भैया उठी ना। ए जी रुआ का हो गई? ए जी भाभी ए भाभी सुनो ना। ए भाभी अपने आप को संभालो ठीक बा? ए जी भाभी अपने आप को संभालो ठीक बा? ले चलो भैया के 10 मिनट हो जाओ। ले चला। अरे यहाँ तो पढ़े ना गनी है, गाय खिया तनी। बबुआ अरे वो पढ़े काहे ना गनी है? भाभी हम आज के बाद कबो पढ़े ना जाए। काहे? काहे से कि भैया के मरला के बाद पूरा जिम्मेवारी तहरे ऊपर हो गइल बा। इसे हम सोचनी है तारा काम में हम हाथ बटाई। अच्छा तो हमार देवर बबुआ अब होशियार हो गइल बनी। देखी बाबू रउआ भैया के एगो सपना रहे कि रउआ पढ़ लिख के बड़ आदमी बनी, एगो हमार बात माने? भाभी हम आज ले राउर बात कटले बनी कि आज हम काटेम। बोली बोली कौन बात बा? माने नहीं रउआ तो आज के बाद से रउआ कोनो काम नहीं करे के, खाली पढ़ाई पर ध्यान देवे के बा आ एकदम मन लगा के पढ़े के बा। समझ गई नी? ठीक बा तो चले तैयार होके। कुछ कहो तो कहा प्रेम भाई थावे मेला में जोन माल भेटाई रहे बाप मजा आ गयो। तो कैसन माल होगे के चाहिए? तो का करबो कोनो भेटा तरी सो भेटाइए स नसीब में हो हो। का करो देखैया हई कोन माल ये हो बड़ा घतराई दिया। हो जान तरो ई रामू भाई के मौगी हियो। का रामू भाई ना मर गइले सापो का। हाँ, हाँ। उनके मौगी हियो। अरे यार का माल दिए यार, ई तो पड़ जाओ तो जिंदगी भर हमनी को ऐश कर जाए यार। तो चलो पूरा क्या जवानी अभी बचल है। चल चल ई कौन बदतमीजी हो?
तू लोग रास्ता काहे रुकता रहो? तू चीजें ऐसन बाड़ू कि तरह के देख के केहू बदतमीजी करे पे उतर गई। हाँ यारवा, ये ठीक कहता है। हमार रास्ता छोड़ दलो ना तो का अगर राज से मान जेबू तो ठीक बा, ना तो कुराए का रास्ता हमी के जाने नहीं सकते। हिम्मत बात तो देहिया छू के देखसन। आज के बाद से तहनी के औरत आ लड़की के छेड़ल भूल जाइबसन। ए प्रेम, ये एंगा ना मानी, उठा के ले चलो एकरा। ले चलो। आज के बाद ये गांव में तहनी के दिखाई दे देलसन तो काट के रख देम। यारवा भाग, जान पहुंचो रही तो फिर लड़की की भाग। ए भौजी, भौजी, का बाबू? ए भौजी हमार नौकरी लग गइल हो। का? हाँ। नौकरी लागे? हाँ भौजी। तो बहुत खुशी के बात बा बाबू। हाँ भौजी, ई सब रउरा आशीर्वाद के फल ह। बाबू हमरो तरफ से रउआ खातिर एगो बहुत बड़ खुशखबरी बा। कौन खुशखबरी बा? अरे हम रउआ खातिर बहुत सुंदर लड़की देखले बनी आ रउआ वही लड़की से शादी करी। ठीक बा भौजी, रउआ जेगे सही समझी। ठीक बा बाबू। बाबू हाँ भौजी। रउआ बैठे। ठीक बा भौजी। चलो चली बाबू अंदर चलो। ए भौजी, का बाबू? सुनो ना, बाबू कल हमार जॉइनिंग बा, आजे हमरा पटना निकले के पड़ी। का? हाँ भौजी। उनको के ले जाइए अपना संग। ये भौजी, ऊ एजे का करी? एजे कही तरह सेवा करी। अरे बाबू हमार सेवा छोड़ी, हम ठीक बानी। नया नया बियाह भइल बा, तनी पटना शहर घुमा दे मुका के रउआ लगे रहियन तो उनकरो मन लागे। ठीक बा भौजी। तो चलिए अब तैयारी करल ना। चलो। ए जी खाली मोबाइल चलाए। अरे का भइल बा? गांव में ना कितना जमीन बा, यहाँ आके रूम भाड़ा पे लेके रहता निसन। चलिए गांव में वहाँ के जमीनिया बेच देवे जे, इहाँ घर बनवा के रह जाए। अरे तू ही का कहत रू? घरे भाभी बारी, जमीन बेच दे तो भाभी कहाँ रही हन? का खाली भाई भाई कइले रहता नी? राउर भाभी गांव में पूरा जमीन पे कब्जा करके बैठल बारी। इतने भाभी पे भरोसा बा, जाके हिस्सा मांगी अपन। का सोची तनी चली? ठीक बा चलो। ये भाभी। अरे प्रणाम। खुश रह बाबू। रउआ अचानक सब ठीक बानू? चली बाबू अब अंदर चली। तो का बात बा बाबू? भौजी बात ये बा कि जितना जमीन बा ओमे हमार जितना हिस्सा बा उतना हमारा के तू दे दो। अरे रउआ बुर्बक हई, हिस्सा लगैला के का जरूरत बा? सब तो रउरे बाटे। रउवे केंगन बा? जमीन जायदाद घर द्वार सब तो रउवा लेके बैठल बनी। यहाँ के अपन हिस्सा मांग दे, यहाँ के हिस्सा दी। का बाबू रउआ इहे चाहतनी? ना बोलला के मतलब इहो के मन बा। ठीक बा बाबू, रउआ चिंता मत करी, काल हम सब कागज जमीन के रउआ के दे दें। अब चलिए आराम करी। चला हो। हेलो यार, अरे का सोचता रहो? यार ओकर गदरल जवानी हमरा नजर में समा गइल बा, हमरा हर कीमत पे चाहिए। अरे चाही ई तो ठीक बा, ओकर गदरल जवानी तो हमरो नजर में समा गइल बा, लेकिन एगो बात बा। कौन बात बा? बात ई बा जे हमनी के रास्ता के काटा एगो बाटे। ऊ कौन? अरे ओकर देवर हमनी के रास्ता में से ऊ हट जाई तो हमनी के पूरा रंग लीला कइल जाई ओकरा साथ। देरी कौना बात के बा? चलो ओकरा के अपना रास्ता से हटा दिहल जाओ, ओकरा बाद ओकरा घर में घुस के ऐश कर ले। चलो। चलो। हमरा एक घर दुआर जर जमीन से का मतलब बा? जब वहाँ के ये चाहतनी तो सब जमीन हम यहाँ के नामे करके आ काले अयोध्या चल जाए। ए भाई क्या होलो? एकरा से बात कर के चलो के। हमनी के तोर मौत है। ई का कहता सुनतनी के? हमनी के ठीक कहतानी सब। छोड़। सही
सब जमीन तो हम बाबू के नामे कर देंगे। अब चल तनी हम अयोध्या। छोड़ हमरा के छोड़ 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 हमरा के छोड़ छोड़ तहनी के कहले रानी नु हम कि दोबारा दिखाई दे देवसन त हम जिंदा ना छोड़े। छोड़ हमरा के जल्दी हमरा जीते जी हमरा देवर के केहू बाल बका भी ना कर सकेला। अरे अभी यार को मुंगा भाभी कुछ हम सब जमीन रवन हमें कर देले बानी। ना बाबूजी हमरा कोनो जमीन ना चाहिए बाबूजी। हम एकरा बात में आगे तरह से बोल देनी भाभी हमरा के माफ कर दो। हमरा चाहिए भाभी चलो तेरा हाउस में चलो चल भाभी। हमारा अंतिम छोड़ने चल ना भाभी हमनी के ये वीडियो बनौली या समझाना के शीर्षक बा भाभी माँ। अगर भाभी अपना देवर के बेटा मानत रही तो देवर के भी चाहिए कि भाभी के महतारी माने। हमनी के वीडियो में देखनी है कि देवर कुछ गलतफहमी के चलते अपना मेहरारू के चलते अपना भाभी माँ के ठुकरा के दूसरा जगह जाकर रहो तो ऐसा ना करे के चाहिए। हिल मिल के रही। अगर भाभी बाड़ी उनका के महतारी के समान मांगी और महतारी भैया अगर महतारी मर गई तो वो दूसरा महतारी हुई। ये हमनी के मेन बनावे के मकसद होला। जय जवान जय किसान।